अस्सलाम वालेकुम। बाबा बिस्मिल्लाह बढ़िया ॿियो केरु बाबा ॾाढी गर्मी थी पई गर्मी जी ॻाल्हि न पुछो नक्स बि न आहे तव्हांखे गर्मी में हेॾे असांखे आया हो महिमान यार नसीबन राईंदो तू न मज़ाक कयो एड़ी मज़ाक न कंदो कर गर्मी लॻी पयूं ॾाढियूं हाणे पहिरियों मूंखे ॿुधायो त चांहि पीती अथव हिजाब न कजो न हिजाब न चांहि जो भाई चई आहे ते मां ठाहे अचां थो हू विहारे वियो आहे अञा ताईं न आई अरे अरे चांहि छा खड़ी आहे महिमान छा अॻू ठो पीए छा चांहि काॾे वई मां हुनखे ॾियणो हुनखे धड़को थो ॾियां महिमान आया चांहि ॾेसि ले सुरा घणो वधि घटि ॻाल्हाए थो हल भला चांहि काथे आहे दिमाग़ ख़राबु चांहि छो नथो ॾियो महिमान ॾिठा चांहि छा पीता चांहि तयारु आहे खंडु न केरु आहे न खंडु कोन्हे न बसि मां पाण ई महिमाननि खे चवां थो खंडु कोन्हे कीअं महिमाननि खे चवंदे खंडु कोन्हे कीअं ख़बर पवंदी चवंदा फिकी चांहि कीअं तूं अचु बसि सॼो कमु मूं चयो आहे न फंक्शन मूं चयो आहे मां पाण ई कयां थो तूं चांहि खणी आ देरि कई हलिया अचो हलिया चांहि सगत चांहि हल बादशाह चांहि यार देर बियो हिकिड़ो मिंट बियो बाबा हाणे ॻाल्हि ॿुधो हे चांहि अची वई आहे हिननि चइनी कोपनि मां हिकिड़ो कोप फिको आहे उहो जेॾे वियो उहो राति किलो मटन खाराईंदो क़बूल आहे हाणे इहे कयो हाणे न कयो ठीकु आहे हलो बिस्मिल्लाह कयो वठो तूं छा जिला हे पीता न हा पियो साईं पियो मुंहिंजी चांहि एडी मिठी हा खंडु जो किलो विझी आया होसि मिठी आहे न एडी मिठी एडी मिठी आहे खंड ने रसगुल्ला विझी आयो हा छा बा एडी मिठी ने रसगुल्ला विझी आयो भला हा जो एडी मिठी जो बा गुलखंड विधो तो एडी मिठी भई छड़ो मिठाई पर सॼे दुकान जी विझी आया हो हाय यार छो एॾी खटो विझंदो आहे नॉर्मल विझंदो कर न पर हेॾे सभिनी जो वॾी मिठी आहे शुगर जी नोचा सभिनी हां बाबा जी आवाज़ तव्हां चारई कोप मिठा मिठा हे चारई मिठा आहिनि वाह वाह पुटु सिखो असांखां सिख सम्झंदो करे अची ॾाढी हरभरो न कई आहे जिते तूं पढ़ंदे हुते असां उस्ताद हूंदा हुआसीं सलाम आहे साईं चारे कोप फिका चार मिठा